हाँ बहुत सुंदर गीत संगीत माननीय के हमने के ब्याज जी का नाम है अवधेश लाल नु अवधेश अलबेला ब्याज जी हमने के बड़ भाई बहुत सुंदर सुंदर गीत गौले अवधेश प्रेमी हमारे तन दन गातर लंदन बहुत सुंदर हमें लागल है तार गीत संगीत लेकिन देखो बन तरह बहुत ये तो देखो तारे के भाई गाँव जवार में हम गावत नहीं अब हमारा चलते लोग भागल बा तब केकरा पर देती करी कैसे के मंजे मसीहा तो दूर के आज मैंने तो लोग कह के चल इनका के पैसा दे दिया गांव के बनी तक का जन हमरा के दिए सकी ना तो रोको मंजे मसीहा पर लगा दिया लहावे तो ओही में धुरान भैया कहता रहे कि ठीक बा अगला बेर से दोसर ब्यास बुलावल जाई लेकिन ठीक बा मैंने तू लो हमार शिकायत नहीं करत नो तू लो ये फेर हमरा के भाई बिहान हमार पैसा मिली कि ना मिली दिक्कत बा अरे तरबूज तरबूज तरफ बार बड़ाई करे अब ध्यान दो तजुर्बा मेजर ठीक है हाय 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 हाँ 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 गीत संगीत जन गातर कहतर के हमनी के गाइले सिवान जिला में गीत संगीत गावल जाला पूर्वी गावल जाला कह सिवान जिला में उर्दू में क्या गीत गावे लो पूर्विया गावे लो तो भोजपुरी में गावे लो बार बार कहतर के सिवान जिला में का सिवान जिला चाचा छपरा जिला अलग हो पहले छपरा जिला रहे बाद में सिवाना गोपालगंज काट के 2 जिला 3 गो बनावल गए तो तू यही से कहतर सिवान जिला तक ये जगह चाचा लोग 2-4 आदमी बा कह के भाई सिवान जिला के अवधेश अलबेला बारे निमन गाँव तरह छपरा से बा मैंने यही खातिर नो कि छपरा के हम ब्यास मानी तो लोग हमारे शिकायत करो यही से नो 20 साल सिवान जिला कहतर एको मुहे तू अच्छा गई रहा तू हमने और गावे एको बेर हम अपना मुहे कहनी कि हम छपरा जिला चाहे फलना जिला बट का ब्यास के कोनो जिला उला ना होला ब्यास जाना जिला में चाचा जाला वो को उहे जिला हो जाला जना गांव में जाला हो जा गांव के चाचा लोग भैया लोग सब अपन हो जाला आ तू बार-बार जिला सिवान जिला में उर्दू में गीत गावल जाला जिला बाजी करता अच्छा भगवान जी 1000 रुपया दिल बड़े भगवान से प्रार्थना करो कि भगवान जी हमरा पर आशीर्वाद कर देस अहिन का प्रताक देश तीर के मेहरारू के 2-4 गौर लइका हो जाओ ये उम्र में दूसरे के होके चाहिए भिखारी ठाकुर जी एगो गीत गौले विदेशिया नाटक में पहले जमाना कैसा रहे चाचा कैसा गरीबी के कारण लोग चल जाए बाहर कमाए अब बाहर चल जाए तो 2-3 साल ना आए फोन के ना जमाना रहे मोबाइल ना रहे हाईलाइट ना रहे अपना गाड़ी के व्यवस्था ना रहे तो लोग 2-3 साल बहरे रह जाए केहू बटोही जब यहाँ से जास दोसर केहू गांव के लोग जाए तो कहस की तनी हमरा बलमुआ के समाचार ये जाके बताई हो आ कही हो कि घरे के लोग बहुत चिंतित बा तनी घर हो जा औरत रास्ता जो होता रही आ इहे बात के भिखारी ठाकुर जी गीत गवले अरे गीत गरिया चाहत ना हो अरे डगरिया जो हत ना हो डगरिया जो हत ना तभी तल जाता या ठोपहरिया हो डगरिया जो बीतल जाता या ठोपहरिया हो डगरिया जो डगरिया जो होता ना हो डगरिया जो होता ना हो डगरिया जो होता
होतना हो डगरिया जो होतना हो डगरिया जो होतना बीतल जाता या ठोपहरिया हो डगरिया बीतल जाता या ठोपहरिया हो डगरिया औरत का तारीख जहिया से गईले आज तक ले वो खबरो ना भेजो ए कहू ना भेजवले खोते ए कहू ना भेजवले खोते कवनो खबरिया हो उमरिया ए कहू ना भेजवले खोते कवनो खबरिया हो नगरिया देखतना ये दिलवा के भितरिया हो नगरिया मोसरिया हो नगरिया देखी जाना नहीं नामत को मोसरिया हो नगरिया जाते हो भिखारी ठाकुर जी 5 अंतरा गीत गौले लेकिन लास्ट अंतरा हम कहते हैं कोहले भिखारी मनवा एक बड़े हर घरिया हो मरिया भर कोहले भिखारी मनवा करे हर घरिया हो मरिया भलना तो देखत रहती भर नजरिया हो मरिया देखत रहती भर नजरिया जहाँ तक ले प्रसंग के बात रह गई तो तू जौन प्रसंग गौला में हम कई गो बात काट देनी है लेकिन हम गौनी है तने में तू ना कटला।